सोलखी दाई। हो गे रानी माँ। आई जाने छी बड़ा असगुन के बात भए गेलै दाई। कोन? हे गैया हमरा से जोगी महात्मा सत करा लेलकै बेटी। ए बाबा के पतरा छुटलो। हे गे रखने रहो। हे गैया जोगी महात्मा हमरा से सत करा लेलकै। की कहै छी? हे गे भैया अइतै पा हुनमा सौलाखिया पंपा पूरना गरिया। हमें जाय छो सोरी साइज देबौ अगर भैया हमरा दुआई कोन पैतै। भेलौ, बेटा के बेटी? हे गे झूठे सोरी साजबै दागे एने सुन ने। हाँ। हमर भैया जब हमरा दुआई पैतै त की कहबी तू जानै छी? की? जब बहिन बहिन कहते तो तू कहिए कि हे हो भैया तोरा भगना भेलो भैया बहिन सोरी साँझ ने छौ। कहाँ छौ? एने सुन ने तोरा की कहै छौ। की? हे गे भैया का खंदर बिछावन लगे घोड़ा घर शहर में दाई हो बेटी। और? एक एक घर से घोर से तोरा लगे भोजन करा दी हो। और? अब भैया के कहियो कि 5 हाथ के टाट बंद हो बुढ़वा बच्चा भैया से नहीं तो बहिन का हवा लगता भैया। और? अगर कहतो भेंट करावे ले कहियो बहिन तोहर नहीं आबि सकता भैया। घर में कोनो भांगल फूटल साड़ी है तो मुस तुस कतरल काउ ले नहीं आता एकरा पहिनेबै। एने सुन ने। की? तू सारा बात कह दियो भैया के आ तू जो सुनकी हे के बोरसी में आग का कर रखी है बेटी। और? और कुछ नहीं तू अते खड़ा रही है क्या है इतना टा बात तू कह दियो ओकरा भोजन करा दियो। अच्छा ठीक छे बेटी। ठीके छै, जाइ छी हम तो हम आबि जेबौ। हाँ ठीक छे। ठीके छै। हाँ के चलिए जे भेलै न बाबू ये जी अपना के बा हलिया के चाललै चललै रानी आगे रंगत गे महारानी। हे गे रानी माँ। हाँ। एक कोख के जन्मल भाई ये दुनिया में नहीं मिलतो। हे गे सुलखी दाय की तू बात करे छी दाय? हे गे जोगी महात्मा आबि के हमरा से सब करा लेलकै। सुत वित नारी भवन परिवारा ओहि जाहि जग बारंबार। रानी माँ उदाहरण तो बहुत बढ़िया दै छी सुलखी। सुत मने पुत्र है वित्त मने धन है रानी माँ भवन माने घर है। बात तू ठीक कहै छै सुलखी। इस संसार में बार बार मिल जेतो रानी माँ लेकिन एक कोई के जन्मल भैया दुनिया में नहीं मिलतो। सुलखी दाय की तू हमरा बिसरल सोग आद पारै छी बेटी? हागे भैया के का रण सौलखी बेच दे बउपा राना के दुलरी। जाओ जाओ। बेच दे बउपा राना के दुलरिया। बेच दे बउपा। बेटी तू सारा व्यवस्था करियो बाबू। रानी हम माँ। जब झूठे चूड़ी साज देबो। टूटल बिछावन देवे रानी, घोड़ा घोड़सार में घोड़ा के लिटी कोढ़िया बीमारी में बराती होइए। सुलखी दाई। हाँ रानी माँ। अगर सत्य नहीं करती है सुलखी, ताई तोरा साथ ही बात हम नहीं करत हो। ठीक है रानी माँ, चल भैया आते तब ने। ठीक है सुलखी, लेकिन निगाह रखे दरवाजा पकड़नी भैया चल आ। ठीक है रानी माँ, अत भागा ले ओ। बाबू सब भागा ले हो चाल। अब चाला नहीं हो महारिया। अब जइया हो गिराहिए, हे बाबा आना। ये नीला मोहिया ये भागा ले ओ, भागा ले। हे ये जई बइयो समाज बाबा। हे ये जई बइयो या पानो ये, हे बाबा लपका। बाबू सब हो चूमिए हो गेलियै। हे रे सौलखी गे नवोरिया। चूम गेलियै अपना गे, हे बाबा आना। हे ये बाबा हो चुमिए हो गेलिए। आए कोयली हे गे कोयली। हाँ गुरु बाबा। कोयली सलखी दिया समाद भेजलिए ये चंपापुर नगर में। कोयली बहिन हमर आशा ही आवे हेते कि हमर भैया आवे हेते। हे गे कोयली, कोयली चल चल बहिन के द्वार पर गे। कोयली। हाँ गुरु बाबा। चल देखिए कि बहिन हमरा ला के की है ये। ए हो गुरु बाबा। हे गे कोयली। हाँ गुरु बाबा। ये दुनिया संसार में सब हमरा ला के दुश्मन मुदय भए गेलैये। कोयली। हाँ गुरु बाबा। एक बेर बहिन के द्वार पर चल। ए हो गुरु बाबा हो। हाँ कोयली। मन ने माने चाहे कि बहन के द्वार पर जा। कोयली। हाँ गुरु बाबा। ए गे कोयली, सावन मास के समय छियै कोयली गे कोयली। हाँ गुरु बाबा। सबके भैया बहन के दुआर जाए ते संदेश लाके। सोलकी कोयली ए हो गुरु बाबा हो। कोयली। हाँ गुरु बाबा। एक एहनो दे लाके जेबै बहन के दुआर पर। कोयली बहन रखते एक दिन ने 2 दिन ने कोयली, कोयली 6 महीना बहन मिल में के राखते गे। ए हो गुरु बाबा। हाँ कोयली। ई दुनिया संसार मतलब के छिए, ई मतलब ई दुनिया में ने भैया बहन के होइए गुरु बाबा। कोयली बहन नहीं तो ए गे कोयली। हाँ गुरु बाबा। कोयली एक कोई के जन्मल भाई बहन छिए गे, जरूर छै कि भैया ला के बहन के प्यार हेतै। गुरु बाबा दुख के बेर में, एहो दुख के बेर में ककरो कोई ने होइए, जो सुख आवे छे बांटे वाला हजार मिल जाइए। बात सच्ची है कोयली। गुरु बाबा बहन के द्वार नहीं जाए, सीधा कंदली बन चलो। ए गे कोयली। हाँ गुरु बाबा। हमर जे कर्म छिए कोयली के, उ हम कर्म कै रहल छिए कोयली। हाँ गुरु बाबा। गुरु बाबा के बात माने कोयली, बहन के द्वार पर चल। एहो गुरु बाबा। हाँ कोयली। आखिरी बेर कहे छिया नहीं जाए, नहीं जाए, बहन नहीं है तो अत चाल गे। हे गे या बहिन के दुआर छिए कोइली गे। कोइली बहिन के दुआर पर अलिए ये कोइली गे। बहिन के दुआर पर से आवाज लगा के देखे छिए कि कोई घर से बाहर है कि नहीं। आ गार छियै। गाराय छियै बहिनी गे सा हो दरा गे हमारो। आकिया गे बहिना, आकिया गे बहिना, भैया अइलो गे तोहारे गे दुआर गे जी। घर जियो महाराज चाल बहिनी के सो अपना के ताहू पहलो भैया के तोरे दुआर रहू। अत जाला दिसे एक यादी है, एक जय बता के बहिनिया के बहिनिया, एक भैया ये तो तोहरे के दुआर अरिया। बहिनी के तोहारे गे दुआरिया रे गया लगे ज्योति भैया के बहिनिया। एक बहिनिया के चला दी सगे यादी है। एक जय बता के बहिनिया के बहिनिया। एक यादी है के भैया के न जगे न जगी। आ आ आ एक आबी है मैं आबी है एक आबी है गे मोहिनिया। एक ये लगे सोहतारा गे दुआ। हाथ काटे ए जे नींद जे के। नहीं तो सबके पालन करे पड़ता। बाबा ठीक छै, अपने जे कहलिए तऽ हम सबके पालन जरूर करबै बाबा। और सुन ल। हाँ। हे जय मैत्रानी। हाँ गुरुदेव। तू नौरी बानी का कह दिया कि गे नौरी जो तू भैया का कह दिया, 5 हाथ के टाट पहन दिले, पूर्वा पछिया लहाल कर रहल छै। अच्छा हे गुरुजी। हाँ। हम भैया से भेंट नहीं करबै की? ना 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 ना। अगर भैया से भेंट करबै तब तऽ कामे चौपट भए जेतौ। हे भगवान, ई की कहलहो परमात्मा? तोरा भैया के मुंह भी देखै नहि छै। हे गुरुदेव, ठीक छै बाबा, अपने जइयौ। ठीक छै, हम चल देबै। हम जा रहल छी, आब सोरी साज देबै बाबा। हाँ, तोरा सोरी साजना छै। ठीक छै बाबा, अपने जइयौ। ठीक छै, जा। आइ देखियौ। रंजीत बाबू। आइ हमरा से छल करा के सच करा लेलक। आइ भैया के हमरा दुश्मन बना देलकै ई बाबा दाता धर्मराज। हाँ के कहाँ गेले?